कैसे गाना बजल मन करे छोड़ दे कोयल पढ़ाई, छोड़ दे कोयल पढ़ाई। बोला स्कूलिया में डेली लड़ाई। डेली लड़ाई होता है, कड़ाई कड़ाई। और तो कड़ाई बा तो बढ़े न बा कि पढ़ाई लिखाई अच्छा चली। अब कड़ाई हो पर भइल तो तार तो दिखते न रहे। माता मोहन लोग बैठल तो हम जान जाए कि प्रेम भूषण जी महाराज बनो रहनी हो। अब तो माता मोहन लोग बाना तो हमरा की तो आसाराम बने के पड़ी, नहीं तो राम रहीम बने के पड़ी, न तो रामपाल के मौसा बने कैसे कि मनोरंजन करे के बने। लोग कहेला कि अठजाम में आइल बड़ा, शिवजाम में आइल बड़ा। हम कहाँ शिवजाम में आइल बड़ा? शिवजाम खत्म, शिवजाम भइल, पंडित जी लोग अपन पूरा कइल, पूर्णाहुति भइल, खत्म भइल। अब राती के प्रोग्राम बाबा सभे अपन मस्ती में बाबा ते बारे मस्ती वाला काम कर जाला। बाकी हम तो मजबूरी में प्रसंग बन है तो हम प्रसंग छुए के चाही ना, काटे धावेला ना। समय के देख के ज्यादा सुखनंदन यादव बन बनू तो बीड़ी के दुकान करे के पड़ जाए। गोपालगंज स्टेशन पर खूब सुंदर गायक रमा शंकर व्यास रहले हैं। रवा तो मुखिया जी के पुत्र बने नू, ये मुखिया जी का ना जा गावे करने जा, वो मुखिया जी के, बाकी मुखिया जी के सपोर्टर हैं। हे मुखिया जी रो के हम गावे गल बनी याद बा और फरमाइश बा नंबर ब्लॉक वाला वो गवाई अभी ट्रेंडिंग में बाबू। रहुआ को माने के मुखिया जी के मित्र बानी, सपोर्टिंग में बानी, आ खुद छोट भाई बानी मुखिया जी के। आ एगो मुखिया जी रहो डैडी रहनी परिवार के लोग। तो मुखिया देखी तीन एगो पद है दुनिया में। कौन कौन? खिसियाई मत दोसर के बैठल हो तो मुखिया जना करी उत्तर प्रदेश में प्रधान कहल जाला। प्रधान माने मुख्य, मुखिया मुख्यमंत्री प्रधानमंत्री तीन एगो पद हो। बकिया जितना पद बहु रद हो, बोलती ना नू। और फरमाइश बाकी नंबर ब्लॉक वाला ने कुछ कुकुर भौंका तरह सकाऊ जान तरह सके हमारा अगेंस्ट में क्यों बोलता का वो जानता तो हमने खाली 10 आदमी बोला था। रानी अकेले ही जमा दे लिया देखने रिकॉर्डिंग में नू 1500 का तो 1500 2000 छाप दली है। नचनिया के मतलब ये हो बदन से सेंट के महक आवे, गर्मी के मारे केस जुड़ा बनाओ तो वो हे पर ले आ जाए। शरीर के बनावट पतली कमर लंबी बाँ। ये घर देखता नहीं कि ब्यास लोग अपने निमन गीत गावता आ नचनिया ले बड़े बेहतर कि उनकर चाची है। नचनिया 17 18 19 कितना लोग बदल नहीं देखता है। एगो रिमझिम नामक बंगाली रहली, बंगाली जूली नामक नर्तका हिजड़पुर के रहले उ। ममता आईली ठेकैता भगा देले। कौनो बात ना केहू फेरा में होकर थका देवे के बाद बिगाड़ दे केहू के आपन सुख सुविधा देखते हुए। बड़ जगीत में वजन फरमाइश बा हाँ